तालके सिंधड़ीअ जा वासियो तव्हां सभिनी खे सलाम। दोस्तो, तालके सिंधड़ीअ में कुझु ॾींहं अॻु में हिकु प्यार जो परणो थियो ऐं उन जे पलांद में वरी काल्ह छोकिरे जे ख़ानदान जूं 3 नारियूं अगवा कयूं। उहे नारियूं पुलिस पारां राति पेट में बाज़ियाब करायूं वियूं। सोशल मीडिया ते माण्हू मुख़्तलिफ़ ॻाल्हियूं करे रहिया आहिनि ऐं इन वाक़िए ते ॻाल्हाइण जे लाइ केतिरा ई रुख़ बि आहिनि, पर आऊं इन जे बुनियादी नुक़्ते ते ॻाल्हाइण जे लाइ हिते तव्हांजे साम्हूं पेश थियो आहियां। मुंहिंजी गुफ़्तगू ख़ासि तौर ते नौजवाननि सां आहे, छोकिरा तोड़े छोकिरियूं जेके प्यार जो परणो कनि था, छो त हिन मामले जो बि जेको बुनियादी नुक़्तो आहे, जड़ जेका आहे सा प्यार जो परणो आहे। मूंखे हैरानी थी थिए त असांजा जेके नौजवान आहिनि उहे जॾहिं थोरो वॾा था थियनि ऐं ख़ासि तौर ते उहे जेके पढ़िया लिखिया आहिनि, उहे थोरे वॾे थियण सां जॾहिं उहे बालिग़ थियनि था त उहे सभ खां वॾो मसइलो जेको आहे सो शादीअ खे सम्झनि था। उन्हनि जो सभ खां अहम जेको मोरको हूंदो आहे सो प्यार जो परणो हूंदो आहे। उहे चाहींदा आहिनि त असां पंहिंजी मर्ज़ी सां शादी कयूं ऐं पोइ उन जे लाइ छोकिरा तोड़े छोकिरियूं इन हद ताईं बि वेंदा आहिनि। बहरहाल, यकीनन उहो उन्हनि जो हक़ आहे बुनियादी, ऐं दुनिया जो हर मज़हब उहो हक़ उन्हनि खे ॾिए थो, पर ख़ासि तौर ते जंहिं जाइ ते सिंध बीठी आहे, जंहिं जाइ ते असांजो समाज बीठो आहे, उते आऊं छोकिरनि तोड़े छोकिरियुनि खे गुज़ारिश कंदुसि त महिरबानी करे पंहिंजी ज़िंदगीअ जो विज़न ठाहियो, पंहिंजी ज़िंदगीअ जो को ख़ासि मक़सदु ठाहियो, उन मक़सद खे पंहिंजे ज़हन में रखो, उन जी जुस्तजू खे लॻो। हींअर असां जंहिं पोज़ीशन में आहियूं उते असां को बि अहिड़ो रिस्क नथा खणी सघूं जेको असां जे ॿियनि नौजवान छोकिरनि तोड़े छोकिरियुनि जे लाइ मसइलो बणिजे। जीअं फ़र्ज़ु करियो हीउ वाक़ियो थियो आहे, हाणे हिन वाक़िए खां पोइ उहो छोकिरो ऐं छोकिरी जंहिं प्यार जो परणो कयो आहे, तव्हां ॾिसो त छा थी रहियो आहे। तव्हांजे इन कम जे करे केतिरा ई जेके वालदैन आहिनि असांजा, उहे छोकिरियुनि खे स्कूल न मोकिलींदा, उहे कोन पढ़ंदियूं। उन खां पोइ तव्हां ॾिसो त तव्हांजे इन अमल सां तव्हांजा पुठियां घर केॾा डिस्टर्ब थिया। उहे जेके 3 न्याणियूं जेके बाज़ियाब थियूं, ऐं मूंखे तमामु घणो अफ़सोस पियो थिए सहाफ़ियुनि ते जेके उन्हनि जी ॻिचीअ में पइजी विया। उन्हनि खां अहिड़ा बेहुदा सवाल था कनि जेके सिर्फ़ ऐं सिर्फ़ ॻुझे तरीक़े सां सरकारी अमलदार करे सघनि था, पर इहे बेलगाम सहाफ़ी शायदि उन्हनि खे पंहिंजूं भेनरूं कोन्हे जो उहे अहिड़े क़िस्म जी गुफ़्तगू उन्हनि सां कनि था। पर हिन पसमानदा समाज में, हिन लाक़ानूनियत जे राज वारे समाज में इन्हनि खे रुसवा कंहिं कयो? न्याणियुनि खे अव्हां जे हिकिड़े अमल प्यार जे परणे हिकिड़ो विजन रखो महिरबानी करे, ऐं क़ौम खे ज़हन में रखो हमेशह त तव्हांजे इन अमल सां क़ौम ते कहिड़ो असरु पवंदो, मुआशिरे ते कहिड़ो असरु पवंदो। असां सम्झूं था त इहो तव्हांजो क़ानूनी हक़ आहे, अदालत में तव्हां विया, उन्हनि तव्हांखे बिल्कुलु फ़ैसिलो ॾेई छॾियो, पर हाणे उहा अदालत छा कंदी? हीअ जेका अहिड़ी रुसवाई थी उहा कंहिंजे खाते में वेंदी? छा उन जो को इंसाफ़ थींदो? कॾहिं कोन थींदो। असांखे जो जेको समाज आहे उन में जेके पढ़ियल लिखियल नौजवान छोकिरा या छोकिरियूं आहिनि, या तव्हां ॼाणे वठो
तव्हांखे असांखे बुनियाद बणिजणो आहे, तव्हांखे ऐं असांखे क़ुर्बानियूं ॾियणियूं आहिनि। ऐं मञा थो अहसास जज़्बात वॾी माना रखनि, पर बदकिस्मतीअ सां जंहिं समाज में तव्हां ऐं असां रहूं था उहो पसमानदा समाज आहे, उहो तइलीमी याफ़्ता कोन्हे, उहो पंहिंजी माज़ी जी शानदार तारीख़ खां वाक़ुफ़ु न आहे। उन जो नतीजो इहो आहे जो उहे दिलनि जे आॾो रुकावट बणियल आहे। जेकॾहिं का छोकिरी प्यार जो परणो करे थी त पोइ उहो गैरत जो मसइलो थियो थो। हालांकि ही उन ई पैगम्बर जा उम्मती आहिनि जंहिंजी ॼमार 25 साल हुई ऐं उन सां जंहिं औरत शादी कई उन जी उमिरि 40 साल। ऐं छोकिरे प्रोपोज़ल कोन मोकिलियो हो, हुन औरत मोकिलियो, उन बीबी सॻोरी जेको आहे सो शादीअ जो पैगाम मोकिलियो हो पाण सॻोरनि ॾांहुं। ही उन्हनि पाण सॻोरनि जा उम्मती आहिनि। ही उन ई सिंध जा माण्हू आहिनि जेका मोहबत जे अनेक दास्ताननि सां भरी पई आहे। सुहिणी मेहार जो किसो कंहिंखां ॿुधो आहे? सिंधड़ी जी ॻाल्हि करियो था त ढेर मिठो फ़क़ीर छा तव्हां कोन था सुञाणो छा? पर असां हिन वक़्तु जेका मौजूदा सूरत हाल आहे उन में असांजो समाज तालीमी याफ़्ता न आहे, उन में असांजो समाज पंहिंजी तारीख़ खां वाक़ुफ़ु न आहे। बुख बदहाली जहालत आहे। उन जे करे जेकॾहिं तव्हां अहिड़े क़िस्म जो कमु करियो था त उन जा नतीजा ॼाणे वठो त अहिड़ा ई निकिरनि। उन जे करे मुंहिंजी तव्हांखे गुज़ारिश आहे छोकिरनि ऐं छोकिरियुनि खे त खणी तव्हांजी दिलि छा बि चाहींदी हुजे पर क़ुर्बानी ॾियो पंहिंजे अहसासात ऐं जज़्बात जी। छो क़ुर्बानी ॾियो? जाम सारियूं छोकिरियूं आहिनि जेके पढ़नि पियूं, उन्हनि जे लाइ क़ुर्बानी ॾियो। जेकॾहिं तव्हां ईअं कंदव त जाम सारियूं न्याणियूं आहिनि उहे पढ़ी न सघनि, माइट एतमाद न कंदा पंहिंजे छोकिरियुनि ते। सो उन जे करे बुनियाद बणिजण जे लाइ तयारु थियो ऐं तव्हां फुल स्टॉप बणिजो। मुआशिरे खे उन क़ाबिल बणायो त जीअं उहो जेको आहे सो इन्हनि ॻाल्हियुनि खे सम्झे। तव्हां फुल स्टॉप बणिजो। जॾहिं तव्हां पढ़िया लिखिया बाशऊर हूंदव, तव्हांजा जॾहिं ॿार थियनि त उन्हनि खे इहे हक़ तव्हां ॾियो। पर फ़िलहाल बहरहाल पाण इन पोज़ीशन में न आहियूं जो अव्हां प्यार जा परणा कयो ऐं असां जेके आहिनि से तव्हांजो भेणूं ऐं माउरूं रुसवा थिया, तव्हांजा घर तबाह थिया ऐं माण्हुनि खे तरह तरह जूं ॻाल्हियूं करण जा मौक़ा मिली ऐं मीडिया जेको आहे सो उन ते मुसलसल जेको आहे सो इहे शयूं हलनि। ॿई धुरियूं जेके बि आहिनि इहे सभु इहे इन्हनि खे आऊं पंहिंजो सम्झां थो। छोकिरे जी धुर तोड़े छोकिरीअ जी धुर, जे हा जे ते हा मुंहुं मारू मञे। इख़्तिलाफ़ थी सघनि था पर माण्हू मुंहिंजा। सो उन जे करे आऊं तव्हां सभिनी नौजवाननि खे, छोकिरनि तोड़े छोकिरियुनि खे इहा गुज़ारिश थो कयां त महिरबानी करे पंहिंजी ज़िंदगीअ जो विज़न ठाहियो। प्यार जे परणें खां कुझु अॻिते सोचो।